टकला सुना गणेश पूजा गई पूजा खातिर चंदा दो ई ले 21 रुपया ई का 21 रुपया देता रहा हमने भिखारी है क्या और चंदा का पैसा तो अपना मर्जी से डाल जाला इनमें कोनो तो जोर जबरदस्ती ना होला जेकरा जितना छाड़ा होला उतना देला। ठीक बा चंदा अपना खुशी से देहा जाला लेकिन अपना कैपेसिटी के हिसाब से भी देहा जाला काटोल कैपेसिटी 21 रुपया का बा अन्ना टड़ा बलिया के जनता टोली के लूट के इतना बड़ा मॉल खड़ा के ले बड़े अब चंदा खातिर 21 रुपया देबे और इसमें कोनो जोर जबरदस्ती ना चलेला अपन अयाशी पर इतना पैसा लुटावेला। हम तो हर ठार अपन धर्म पूरा टरावे नहीं तो हम दूर जगह पैसा काय फसाई लेके बाट लसन जस जस भगत नहीं रहता। एक खोरन भाई ई साला टाकला सोनार तो चंदे नहीं देलस अब कैसे हो। अरे ऐसे कैसे छोड़ दल पैसा तो ओकरा से ले रहल हमरो नाम खखोरा न अब की पारी ओकरे पर पैसा ना लल जितना हाना टड़बैरिया के जनता के लूट के रख ले बा सब सूद समेत वापस कर खाली बक बक करबा कि कोनो आइडिया सोचबा कोनो चीज बोले से पहले हमारा आइडिया दिमाग में रहेला। अच्छा तो बताओ इतना बढ़िया आइडिया तार दिमाग में कैसे आइल भाई। चले गाँव संग तो के बुला ले चले के प्रणाम बाबा जी। बाबा जी रहुए छोट मोट दुकान के हमार पूजा करैनी बाबा जी वो बेरा भविष्यवाणी कइले रहनी कि आगे चल के हमार 4-4 गो दुकान होखे वो बात सही हो गई आज हमारे लग 4-4 गो दुकान हो गई वे महान बानी बाबा जी। बाबा जी रउए भविष्यवाणी कइले रही ना कि तोहार पारवा गभिना दे आ सहियो में शनिचर के दिन बिया गई। अरे बाबा जी 500 साल हिमालय पर तपस्या करके आइल बाड़ा यही से ही बाबा जी के कोनो बात असत्य ना होला सब सत्य होला। बाबा जी अपन दक्षिणा उछना बताई। अरे बालक हम त्रिकालदर्शी हैं हम दक्षिणा उछना नहीं लेते हैं। बाबा जी तो बहुत दानी बुझाते नहीं तो ही तो काम कला ले में अपन घर के पूजा के और बाबा जी के मना करत नहीं बहुत पैसों भी मांगता ये बहुत पहुँचल पुजारी लाता है एकले से काम करवा लेते नहीं अपन घर के पूजा नमस्ते बाबा जी नमस्ते आयुष्मान हो चलिए हमारे घर में गणेश पूजा बा पूजा करा दी बाबा जी तो पूजा वूजा का सामान वामान लिखवा दी। अरे बालक हम पूजा के सारा सामान लेकर ही आए हम जानते थे कि तुम हम ही से पूजा कराओगे। अरे तो बाबा जी सब सामान लेके चलो बाबा जी मगर एक बात की हमें बहुत शंका लगा। बस बालक हम जानते हैं कि तुम क्या कहना चाहते हो तुम कह रहे हो कि मेरा आवाज वो खखोरन जैसा मिल रहा है हम जानते हैं लेकिन वो जमीन है मैं आसमान हूँ। बालक विश्व सुंदरी कौन है? ये मेरा सुपुत्री है। इसका तो भाग्य मैं बहुत उज्जवल देख रहा हूँ। बाबा जी तो हम बच्ची के भाग बता दी अब भविष्य बता दी। भाग्य बताए खातिर बाबा जी के बच्ची से गले मिले के पड़ी। अच्छा ऐसा कोनो बात नहीं कि बोले बचिया दसाई में आ जाओ बचिया चलो बचिया का भाग बहुत उज्जवल है। बचवा बाबा जी हाँ बहुत लेट लगा था। बचवा कनेक्शन पहुंच रहा है थोड़ा सा समय लगता है हम सब बता देंगे बचिया का भविष्य। घर में तो चलिए बचवा पूजा की तैयारी किया जाए। देखिए जजमान जैसे जैसे हम मंत्र पढ़े वैसे वैसे पाछे से दोहराएगा ठीक बा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा स्वाहा गणेश जय गणेश जय गणेश देवा टकला सुनार के मार के खिलाओ हमको मेवा। पंडित क्वेश्चन मंत्र पढ़ा तनी देखी जजमान हम कहनी है कि जब हम दोहराएं तो पाछे से टोके वोके नहीं खे ठीक बा। हम जैसे जैसे मंत्र पढ़े वैसे वैसे पाछे से दोहराएगा बा ठीक बा। चलिए जय गणेश जय गणेश जय गणेश देवा जय गणेश जय गणेश देवा टकला सुनार के मार के खिलाओ हमको मेवा।
तलवार के मार के खिलाओ हमरे भूत। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी। टकला सुनार के आशीर्वाद में दे दो कोई बीमारी। पंडित जी ये तो गलत गीत गावत नहीं, झूठू के टकला टकला जोड़त नहीं। हम बतावत नहीं सही गीत का बा, रउए तो हमार बेइज्जती करत नहीं। के तरह गावल जाला अब हम बतावत नहीं। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाति पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे तिलक सो मूस के सवारी। जजमान ये बिल्कुल सही गवनी है, लेकिन हम रउआ खातिर भगवान से कुछ स्पेशल आशीर्वाद ई हमार भगवान के डायरेक्ट कनेक्शन बा। ई तुहार ना समझ में आई। ठीक है। मोह माया सब त्यागे के पड़ेला। जब तक तू त्यागबा ना तब तक समझ में ना आई। अच्छा अच्छा पंडित जी हमरा के माफ कर दीजिए। जजमान देखो अब जौन हम फिर से दोहरावे जातनी उतारा पाछे पाछे दोहरावे के बा। ठीक बा। आ बीच में कोनो तरह के प्रश्न नहीं करे के तारा। ठीक बा ठीक बा। जैसे हम रउआ से ये भी बोल सकतनी कि जौन भी मर्डर भइल बा क्राइम भइल बा तो ई सब जौन हम बोलवाम तारा से उ सब तारा के बोले के पड़ी। अरे ये सब हम काहे बोलम कि हमरा से मर्डर भइल बा जब हम कइल ही नहीं खेबानी त। सही में जजमान सही में तोरा पास बुद्धि नहीं खे। का तू मच्छर ना मरले बड़, रास्ता में चलत कीड़ा मकोड़ा के ना कचले बड़, उ सब मर्डर ना हो त का हो। जजमान आदमी बहुत सारा पाप करेला ई जीवन में, लेकिन ओकरा कुछ पाप मालूम ना चलेला। सारा पाप भगवान के सामने तोहरा कबूल करे के पड़ी। ये खातिर हम कहतनी कि जौन हम बोलतनी उ तोहरा के बोले के पड़ी। जौन भी बोले के होई हमारा मंत्र खत्म भइला के बाद बोले के पड़ी। ठीक बा पंडित जी। बोलिए जजमान गणपति बप्पा मोरिया। गणपति बप्पा मोरिया। जितना भी हम पाप कैले बानी, जितना भी मर्डर कैले बानी, जितना भी गलती कैले बानी आ जितना हाना टड़ा बैरिया के जनता के लुटले बानी उ सारा गलती के हमरा माफ़ किया जाए। हे प्रभु जितना भी हम गलती कैले बानी, जितना भी मर्डर कैले बानी और जितना भी लुटले बानी चोरी चकारी से ओकरा खातिर हमरा माफ़ किया जाए। बहुत बैरिया हारना टाण के जनता के लुटले बानी ओकरा खातिर माफ़ किया जाए। जितना भी हम लूट के काला धन रखले बानी उ सारा हम गरीब कुली में दान कर दे। जितना भी हम लूट के धैले बानी काला धन उ सब हम गरीब में दान कर दें। जितना भी हम लूट के धैले बानी ओकरा खातिर माफ़ किया जाए। हम जौन हराम के खानी उ पचबो ना करेला। हम जौन हराम के खानी उ पचबो ना करेला। एकरा खातिर हम डॉक्टर से टैबलेट लेवे के भी पड़ेला। एकरा खातिर हमरा डॉक्टर से टैबलेट लेहे के पड़ेला। हे प्रभु ऐसा कुछ कीजिए जो हम हराम का खाते हैं वो आराम से पच जाए। अरे पंडित जी हम तो हराम के नहीं खानी, ये सब का बोलते नहीं रहुए। फिर बीच में बोल देला जजमान, माना पहले रहनी न तारा। ठीक बात बोल देला तो कोनो बात नहीं है। अब हमार मंत्र खत्म हो गए। जजमान कबो कबो ऐसा महसूस होला कि राती के खैनी आ सुबह टॉयलेट में गनी तो ना निकलल। सबके साथ हो। ठीक बा उ सबके साथ होला, लेकिन जो टैबलेट खैले के बाद भी ना निकलेला उ सब हराम के होला। हाँ पंडित जी हमरा 2-3 दिन के बाद हमेशा ही होला ऐसा। हाँ जजमान उहे हराम के ह, उहे मेहनत करके खैब तो ओसन प्रॉब्लम कबो ना होई। अब हमार मंत्र समाप्त हो गए जजमान। अरे पंडित जी वो तो हमारा भविष्य बतावे खातिर कहले रहनी ना। ठीक बा जजमान, अब भविष्य बतावे खातिर 5 लाख रुपया और लिया के दो। अरे पंडित जी वो तो फ्री में कहले रहनी बतावे के ना। जजमान हम पूजा फ्री में करावेनी, भविष्य फ्री में ना बतावेनी। आ जौन 1 लाख रुपया देले रहनी वो भविष्य बतावे खातिर दिल रहनी, एमे हम भविष्य दिखाए। अच्छा अच्छा पंडित जी ये फैसिलिटी और पास बा का? साइंस में भी ऐसा फैसिलिटी नहीं है। इली पंडित जी 5 लाख रुपया। अब हमारा भविष्य दिखाइए। ए लीजिए जजमान, आपका सारा भविष्य इसमें दिखाई देगा। बस इतना करना है, आपको सुबह में नहाना धोना नहीं है, सिर्फ गोड़ हाथ धोकर पूजा पे बैठना है और अपना भविष्य दिखना है। ठीक है अब हम चलते हैं। जय गणेश देव, माता जाकी पार्वती